हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। 12 प्रतिशत डीए के मांग ल लेके पाछू 12 दिन ले हड़ताल म बइठे अधिकारी कर्मचारी मन मंत्री रविंद्र चौबे से मिले आश्वासन के बाद हड़ताल ल करिन खत्म। दिवाली के समय 3 प्रतिशत डीए अउ देहे के बात म होइन राजी। छत्तीसगढ़ कर्मचारी अधिकारी फेडरेशन कति ले हड़ताल खत्म करे के फैसला ऊपर कई कर्मचारी संघ जताइन भारी नाराजगी। कई संगठन ए फैसला के विरोध जतात ग्रुप छोड़े के करिन घोषणा। कई संगठन अवइया दिन म हड़ताल जारी रखे के ले सकत हे फैसला, जेकर संगठन मन के बैठक के बाद लेहे जाही निर्णय। नवा रायपुर के मेफेयर रिसोर्ट के आगू भाजपा करिस प्रदर्शन। प्रदर्शन कर झारखंड के विधायक मन ऊपर लगाइन अय्याशी करे के आरोप। प्रदर्शन के दौरान पुलिस के संग होइस धक्का मुक्की। अंकिता हत्याकांड के जताइन विरोध। कई भाजपा कार्यकर्ता ला पुलिस लिहिस हिरासत म। सीएम भूपेश बघेल ह नवगठित जिला मोहला मानपुर अंबागढ़ चौकी के करिस शुभारंभ। मोहला के नवा जिला बने ले महिला मन म हे अपार खुशी। अब लइका मन ला पास म ही मिल पाही शिक्षा, रोजगार समेत अन्य सुविधा म होही विस्तार। छत्तीसगढ़ म लगातार कैंसिल होवत ट्रेन मन के कांग्रेस जमके करिस विरोध। विरोध म बीजेपी प्रदेश अध्यक्ष अउ सांसद अरुण साव के निवास के घेराव करे पहुंचे कांग्रेसी बैरिकेड तोड़ घर के अंदर घुसिन। कांग्रेसी मन झंडा लहरात जमके करिस नाराबाजी अउ करिस हंगामा। रायगढ़ म शासकीय वाहन के ठोकर ले दू बाइक सवार सहित छह लोगन होइन घायल। सारंगढ़ के ग्राम ग्वालिनडीही के तीर होइस दुर्घटना। दुर्घटना करइया वाहन ला रोकिन गांव वाला मन। उहां स्थिति अप्रिय होए ले पहिली पहुंचिस पुलिस। राजधानी रायपुर के गुढ़ियारी थाना क्षेत्र म एक युवक ओवरब्रिज ले कूद के करत रहिस सुसाइड, लेकिन रायपुर पुलिस के जवान मन अपन जान जोखिम म डाल के युवक के बचाइस जान। न्यायधानी बिलासपुर म प्रॉपर्टी डीलर के निशाना म हे नगर निगम क्षेत्र के बेशकीमती जमीन। शहर म अवैध प्लाटिंग अउ अवैध कॉलोनी के निर्माण कर तेजी से फैलत हे जमीन खरीदी बिक्री के कारोबार। अब 100 से ज्यादा बिल्डर मन ला नगर निगम थमाइस नोटिस। अउ पत्थलगांव के गाला के आदित्य किड्स एकेडमी स्कूल म शिक्षक ह लइका के करिस निर्मम पिटाई। अभिभावक के शिकायत के बाद पुलिस ह जांच कर आरोपी शिक्षक के खिलाफ अपराध करिस दर्ज।